नमस्ते प्रणाम सभी यूट्यूब फैमिली के गोड़ छुके गोड़ लागतनी ते रउआ सभी कैसन बानी। आशा करतनी कि रउआ सभी कहीं होखबलो स्वस्थ होखबलो मस्त होखबलो अपना काम में व्यस्त होखबलो। त हमहू स्वस्थ बानी मस्त बानी और अपना काम में व्यस्त बानी। त हम रउआ लोग से बता देहल चाहतनी कि हम आज जातनी हमरे गांव के स्कूल में बुलावा आइल बटे। तो काहे से कि समूह में हमनी के बानी जाना त समूह वाला लोग के मतलब जितना जीविका दीदिया बानी लो सबके 10-10 हजार रुपया सरकार देता छोटा बिजनेस करे खातिर। वह सबके त मालूम बाटे पूरा यूपी बिहार में हल्ला बाटे। तो हम अब निकल रहल बानी साइन करे खातिर। जैसे घर से निकला तनी रउआ लोग के जरूर देखाए। त अब निकल गईनी रउआ सबे देखी लो। और सासू माँ आगे चल गई बानी हम पाछे बानी। सासू माँ कहनी है कि हम चल तानी तब तक ले तू आवा। तो हम देखी लो यही धूप में निकलल बानी और बहुत ज़्यादा धूप बाटे। और देखी लो ये बाटे हमरा गांव के बगीचा। और गांव के बगीचा में हमरे तो बहुत सारा आम रहल हटे लेकिन सब आम लोग कटवा देले बाटे। और देखी लो कितना जंगल झाड़ बाटे। और यही रोड हटे स्कूल में चल जाई। और आगे बानी सासू माँ और बगल में बानी हमारे चाची जी हैं। तो यह रोड हमनी के स्कूल में चल जाई ठीक ना। तो रउआ सभे बना रही लोगिन देखी लो है सब स्कूल में से आवतानी लो। और यह हटे हमरा गांव के स्कूल जौन की जे स्कूल में गईला के बाद से बहुत ज़्यादा भीड़ बाटे। सब जीविका दीदी आयल बानी लो और पूरा जितना समूह में महिलाएं बालो सब लोग गइल बाटे लो ठीक ना। तो बहुत ज़्यादा भीड़ बाटे इमें बहुत ज़्यादा भीड़ बा। और सरकार इतना बढ़िया सुविधा हमनी के दे रहल बिया बहुत अच्छा कि छोटा बिजनेस करे खातिर 10-10 हजार रुपया हमनी के मिल रहल बाटे ताकि छोटा बिजनेस हमनी के कर सकी जा। और वो 10 हजार रुपया में केहू बकरी किनी केहू पाड़ी किनी केहू सिलाई मशीन किनी माने जेकरा जन बुझाई तन करी माने छोटा सा बिजनेस करे खातिर सरकार हमनी के इतना मदद कर रहल बा। तो हमनी के देखी लो अब स्कूल के अंदर हमनी के आ गइल बन जा रूम में। तो देखी लो कितना जीविका दीदिया के भीड़ लागल बाटे बहुत ज़्यादा भीड़ बाटे। और देखी लोगिन इतना ज़्यादा भीड़ बाटे कि कई गांव के महिलाएं में जुटल बालो। और रउआ सभे देख सकताइन लो रउआ लोग सबके प्रूफ के साथ दिखा सकतानी कि कितना भीड़ बाटे बहुत ज़्यादा भीड़ बा। अभी तो बाहर भीड़ बाटे इ त अभी रूम में के बाटे ठीक ना। तो इतना ज़्यादा भीड़ बाटे कि सबके माने खाता में 10-10 हजार रुपया आई और सब कोई अपन अपन छोटा बिजनेस शुरू करी। हमके तो बहुत अच्छा लागत अटे कि सरकार सभी महिलाएं के इतना मदद कर रहल बिया बहुत अच्छा लागत अटे। तो रउआ सभे देखी लो साइन करे खातिर कितना भीड़ लागत अटे। और देखी लो ये एजा साइन हो रहल बाटे देखी लो नीचे रख के एकदम लोग पर लोग ढहत अटे साइन करे खातिर। तो और कितना जन बुढ़िया माई बानी लो उ तो अंगूठा लगावतनी लो। अब बट जे भी थोड़ा बहुत पढ़ले बाटे उ अपन साइन करतानी लो ठीक ना। तो देखी लो कितना ज़्यादा भीड़ बाटे और भीड़ के माहौल बा रउआ सभी देख सकतानी लो। आदमी पर आदमी ढहे लागतानी लो साइन करे खातिर ठीक ना। तो हम तो साइन क लेले बानी 2 ठाई साइन भइल लटे और 2 ठाई सबके साइन होता। तो और ये बानी लो महिलाएं अंगूठा छाप वाला जिन बानी लो वो अंगूठा लगावतइन लो रउआ सभी देख सकताइन लो। और अंगूठा के साइड में अंगूठा तो लगते बाटे लेकिन जहाँ अंगूठा लागता ओकरा साइड में भी साइन करे के पड़ता। तो देखी लो रउआ सभी। और रउआ लोग से हाथ जोड़ के विनती करतनी कि हमार वीडियो लास्ट तक देखेम लो। और वीडियो के लास्ट तक देखला के बाद चैनलवा के सब्सक्राइब जरूर कर देव लो और एक लाइक जरूर कर देव लो ठीक ना। ये वीडियो देखला के बाद रउआ लोग के माने इतना अच्छा लागी ना जे का कहे के बहुत अच्छा ये वीडियो बाटे। देखी लो कितना भीड़ बा। बानी हमार सासू माँ। और ये हटे स्कूल के बैकग्राउंड मतलब पार्क हटे जहाँ लइका खेल लालो खेल कूद करे लालो। तहाँ देखी लो रउआ सबके हम दिखा देतनी।
भीड़ तो बहुत ज़्यादा बटले बाटे। और ये सब नाम पढ़तानी लो जे के नाम बाटे और कहाँ का लिखे के बाटे, सब कुछ देखतानी लो। सब कुछ देख के तनक बाद नो साइन करे लो, काहे से कि यहाँ सर लो नहीं लो। और महिलाएं अपना अपना मर्जी से जहाँ मर्जी तहाँ साइन कर देतानी लो और निशान लगा देतानी लो। काहे से कि कहते इन लोग कि कहीं साइन कर रही तबे नु दिखी जहाँ ये आदमी साइन कर ले बेटे। तो सब काम हो गईल, सब काम हो गईल। अब हमनी के निकल रहल बन जा घर के तरफ। तो सासू माँ हमके लेके आवतनी छोड़े खातिर घर पे, काहे से कि बहुत ज्यादा जंगल बाटे और ओनिए शमशान भी बाटे। तो तनी डर लगेला ओने का, और बहुत ज्यादा जाह भी बाटे। तो आमा देखी लो, आगे आगे आमा बाने और पीछा से हम बाने। और देखी लोग इन दोनों तरफ कितना जंगल बाटे और बीच में रोड पर आमा चल रहल बानी। तो यह रोड है जौन की जे सीधे हमरा गांव में चल जाई और हमरा घर तक चल जाई। और यह स्कूल है कि डायरेक्टे स्कूल में भी पहुंच जाई। तेरे वह सब देख सकता इन लोग कि इतना जंगल में। और सासू माँ हमके लेके जा रहल बनी घरे, घरे पहुँचावे खातिर। तो एजा से देखी लो सासू माँ लौट के चल जाए स्कूली में, काहे से कि अभी आमा के काम बटे स्कूली में। हम कहनी है कि हमके छोड़ दें, ठीक ना। तो देखी लो यह रोड हटे, नाहर हटे कि सीधे चल जाई हमरा घरे द्वार पर चल जाई। तो बोलो से दिखावा तने, यह हटे छोटकी नाहर। और यहाँ हमरा घरे गोरू माल बन्हाइल बड़न सा, आमा लिया के बनले बानी। रवा सभी देख सकता इन लो। ई हटे हमार पाड़ी और ऊ हटे भैंस और ऊ पाड़ा है। देखी लो कौआ बैठा तरसन मालन के देही पे। तो अब एजा से सीधे खुड़ियाड़ी चल जाई हमरे घरे। रवा सभी देख सकता इन लो। बस हम आइए गए नी, ये खुड़ियाड़ी धैले एकदम हमरा द्वार पर आ जाई। तो एजा से देखी लो हम आ गए नी अपना घर है। रवा सभी देख सकता इन लो, हम आ गए नी अपना टूटहा फुटहा घर में। रवा सभी देख सकता नी लोगिन, ठीक। अब हम पधार रहल बनी अपने घर के अंदर। रवा सभी देखी कितना जल्दी हम आ गए नी अपने घर में। देखी लोगिन हम अपना घर में आ गए बनी। बाप रे बहुत ज्यादा धूप रहल हटे, एकदम दिमाग खराब हो गए हटे। इतना तेज धूप रहला कि वो धूप तक कहत रला जे अब ना तो कबो ना। इतना ज्यादा कि देखी लो हमार मुंह एकदम लहलिया गल बटे धूप में और एकदम हालत खराब हो गई बटे। और सासू माँ वही जी रह गई यहाँ, हम चली यहाँ। हमके आधा रास्ता में से चौंपा के सासू माँ चल गई यहाँ, ठीक ना। कि बाप रे स्कूल में देखबे कहनी है लोग कितना ज़्यादा भीड़ रहल हटे, कोई गांव के लोग आई रहल हटे। अगर जी हमार वीडियो अच्छा लगी तो चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करे लो। फिर मिलब अगला वीडियो में, तब तक बाय बाय।